अजीत राजपूत जी, बढ़िया भाई, बढ़िया हाल बा। तो उन्हीं के बम बमौले बड़ा, जब हाल पूछे के बा। फिलहाल अभी हमार जितना गाना मार्केट में आइल बा, वो चाहे उषा फिल्म्स चैनल से एक ठो गाना आइल बा हमार धनिया है जान, भर भर के प्यार बरस रहल बा। यसी फिल्म से आइल बा हमार गाना कलकतिया राजा, भर भर के प्यार मिल रहल बा। एक ये कौन सी नई कंपनी है, जेवीके का लेबू हो, भर भर के प्यार मिल रहल बा। और कौन, टिप्स भोजपुरी से एक ठो गाना आइल बा, तुझे ना देखूं तो चैन मुझे आता नहीं, भर भर के प्यार मिल रहा बा। बम बम बा एकदम। सब गाना के आप लोग ट्रेंडिंग में लहरा रहल बड़ा जा, और का चाहिए। हाल चाल समाचार सब आप सब के ऊपर बा। हम कैसन बानी कैसन नहीं की, ये सब आपके ऊपर है। आप सब का आशीर्वाद बरस रहा है, इसका मतलब कि हाल बहुत बढ़िया है, मस्त है एकदम। कहाँ पे है हो? इधर ही है क्या? कहें नेटवर्क कट जाएगा जंगल में, थोड़ा सा नेटवर्क डिस्टर्ब हुई, क्योंकि हम अभी एयरपोर्ट क्रॉस करेंगे। चलो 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 चलो। गर्दा मचौले रहा जा, ठीक ना। तनी लेट हो गई बा, रेडी हो जाई, तनी सेट पे चल जाई, काम आदमी कर ले थोड़ा बहुत, ठीक है। नवरात्रि के भी गाना बहुत जल्दी आई आप सबके बीच में। बस आप सबके प्यार बनल रहे, आशीर्वाद बनल रहे, गर्दा मचा दे जा। जय हो, लव यू ऑल।